Chemistry class now, Bob Bhatto, chemical reactivity, सबक टियों हिस्सो ॿियो मैग्नीशियम एंड कैल्शियम मेटल। आवां केमिस्ट्री उस्ताद नजीउल्लाह चन्ना अवां खे सिंध ऑनलाइन स्कूल में भलीकार। असांजे जो लेक्चर जा मौजू आहिनि मैग्नीशियम एंड कैल्शियम पोजीशन, पीरियडिक टेबल में मैग्नीशियम ऐं कैल्शियम जी पोजीशन, उन्हनि जूं ख़ासियतूं ऐं उन्हनि जा इस्तेमाल। मैग्नीशियम जी पोजीशन, इट इज़ 8th मोस्ट अबंडेंट एलिमेंट फाउंड इन अर्थ्स क्रस्ट। ज़मीन जे क्रस्ट में 8 नंबर ते तमामु घणे मक़दार में मिलंदड़ अंसर आहे। मैग्नीशियम बिलोंग्स टू 2A ग्रुप। मैग्नीशियम जो ताल्लुक ॿिए A ग्रुप सां आहे। पहिरियों A ग्रुप है, ॿियों A ग्रुप ही मैग्नीशियम आहे। एंड थर्ड पीरियड ऑफ द पीरियडिक टेबल, ऐं टियों पीरियड आहे पीरियडिक टेबल में। पहिरियों पीरियड है, ॿियो है, टियों उन में मौजूद आहे। मैग्नीशियम जूं ख़ासियतूं, इट इज़ अ ग्रे वाइट मेटल। ग्रे वाइट रंग जो हिकिड़ो धातु आहे। इट्स नेम इज़ ड्राइड फ्रॉम मैग्नेशिया। इन जो जेको नालो आहे उहो मैग्नेशिया मां वरितो वियो आहे, जेको यूनान में हिकिड़े ज़िले जो नालो आहे। इट मेल्ट्स एट 650 डिग्री सेंटीग्रेड, 650 डिग्री सेंटीग्रेड ते रिझंदो आहे, ऐं 1090 डिग्री सेंटीग्रेड ते टहिकंदो आहे, बॉयल थींदो आहे। मैग्नीशियम रिएक्ट्स वायोलेंटली विद वाटर एंड रिलीज़िस हाइड्रोजन गैस। मैग्नीशियम खे जेकॾहिं पाणी सां मिलायो वञे त उहो मैग्नीशियम हाइड्रोक्साइड में तब्दील थी वेंदो ऐं हाइड्रोजन गैस रिलीज़ थींदी, उन मां बुड़बुड़ा करे ॿाहिरि निकिरंदी आहे। मैग्नीशियम फायर कैन नॉट बी एक्सटिंग्विश्ड विद वाटर बिकॉज हाइड्रोजन गैस इज़ हाईली फ्लेमेबल एंड इंटेंसिफाई द फायर। मैग्नीशियम जी जेकॾहिं बाहि लॻल आहे त तव्हां हुनखे पाणी सां नथा विसाए सघो, छो त हुनजी जेका हाइड्रोजन गैस हूंदी आहे, हाणे पाणी में जेकॾहिं मैग्नीशियम आहे उनखे बाहि लॻी वई आहे त तव्हां हुनखे जेकॾहिं पाणी सां विसाईंदो त रहंदो रिएक्शन थींदो। हाइड्रोजन जेका आहे उहा अञा वधीक पैदा थींदी, हाईली फ्लेमेबल हूंदी आहे, तंहिंजे करे बाहि खे अञा वधीक तेज़ कंदी, विसंदी कोन। इन बाहि खे तव्हां हिकिड़ी ख़ुश्क वारी जेकॾहिं तव्हां इस्तेमालु कयो था, हुनजे मथां उछलायो था त मैग्नीशियम जी बाहि जेका आहे उहा विसामजी वेंदी। मैग्नीशियम जा इस्तेमाल, it is used in flares and photographic flash bulbs because it burns to produce brilliant white light. मैग्नीशियम खे असां फोटोग्राफी में इस्तेमालु कंदा आहियूं, पुराणे दौर खां वठी इस्तेमालु थिए थी पई, छो त हुनजी जेका लाइट हूंदी आहे उहा ब्रिलियंट वाइट हूंदी आहे। इन जे करे फोटोग्राफी में फोटो कढण वक़्तु इन जी फ्लैश लाइट ॿारे इस्तेमालु कई वेंदी हुई। मैग्नीशियम हाइड्रोक्साइड आर यूज्ड एज एंटासिड। मैग्नीशियम हाइड्रोक्साइड खे मैग्नीशियम ऑक्साइड खे एंटासिड तौर ते इस्तेमालु कयो वेंदो आहे। एंटासिड हिकिड़ी अहिड़ी दवा आहे जेका तव्हांखे खटियूं उघरायूं अचनि थियूं या अंगारी थी पवे थी त उन वक़्तु इस्तेमालु कबो आहे। तव्हांजे मादे में जेकॾहिं एसिड ते घणो पैदा थियो आहे त खटी उघराई ईंदी, उनखे रिड्यूस करण जे लाइ, न्यूट्रलाइज़ करण जे लाइ एंटासिड जेको तेज़ाब जो मुखालिफ़ हुजे उहो इस्तेमालु कयो वेंदो आहे। मैग्नीशियम हाइड्रोक्साइड अहिड़ो ई हिकु एंटासिड आहे। इनखे ॿियो वरी मोबाइल फ़ोन्स में, लैपटॉप्स में इस्तेमालु कयो वेंदो आहे, छो त इहो लाइट वेट हूंदो आहे ऐं इन जूं इलेक्ट्रिकल प्रॉपर्टीज़ जेके आहिनि उहे तमामु घणियूं भलियूं हूंदियूं आहिनि। The use of magnesium reduces the weight of vehicle by replacing steel components of a vehicle. हेॾां जेकॾहिं तव्हां ट्रेडिशनल मटीरियल स्टील वग़ैरह इस्तेमालु कयो था त उन गाॾीअ जो वज़न जेको आहे तमामु घणो वधीक हूंदो आहे, पर जेकॾहिं तव्हां मैग्नीशियम उन जी जॻह ते, स्टील जी जॻह ते इस्तेमालु कयो था त 30 खां 70% उन जो जेको वज़न हूंदो आहे उन में रिडक्शन अची वेंदी आहे, घटिजी वेंदो आहे, हल्की हूंदी आहे ऐं मज़बूत पिणु ठही पवंदी आहे। अहिड़ा मटीरियल मैग्नीशियम मां ठाहिया वेंदा आहिनि जेके मज़बूत हूंदा आहिनि ऐं वरी हल्का बि हूंदा आहिनि। मैग्नीशियम एलाइज़ आर यूज्ड इन एविएशन इंडस्ट्री। हवाई जहाज़नि जी इंडस्ट्री, स्पेस क्राफ्ट्स, मिसाइल वग़ैरह में पिणु मैग्नीशियम इस्तेमालु कयो वेंदो आहे, छो त उहे तमामु घणे टेम्परेचर ते मैग्नीशियम स्टेबल हूंदो आहे ऐं उनजो वज़न पिणु तमामु घणो घटि हूंदो आहे। मुख़्तलिफ़ जहाज़नि जा जेके हिसा ॾेखारियल आहिनि उहे मैग्नीशियम मां ऐं उनजे एलाइज़ मां ठहियल आहिनि, छो त उहो लाइट वेट आहे ऐं उहो तमामु घणे टेम्परेचर ते पिणु स्टेबल रहंदो आहे, मज़बूत रहंदो आहे। मैग्नीशियम कैन बी चेंज्ड इंटू intricate shapes, twisters, knotty, so it is used in tennis rackets and handles of archery bows. जेकी अहिड़ियूं शयूं जिन में तमामु घणा पार्ट्स हूंदा आहिनि, उन्हनि खे वरी पोइ गॾु करे हिकिड़ो फिट करे, फिक्स करे हिकिड़ी शइ ठाही वेंदी आहे, त उन्हनि में पिणु मैग्नीशियम जा जेके पुर्ज़ा आहिनि उहे इस्तेमालु कया वेंदा आहिनि। जीअं तव्हांजो कमान आहे उन में पिणु मैग्नीशियम जा ठहियल पुर्ज़ा इस्तेमालु थियल हूंदा आहिनि। रैकेट जेका आहे उनजो हेड पिणु जेको हूंदो आहे मथो, उहो पिणु तव्हांजे मैग्नीशियम एलिमेंट जो ठहियल हूंदो आहे। छा तव्हांखे इहा ख़बर आहे त मैग्नीशियम खे असां कैथोडिक प्रोटेक्शन में इस्तेमालु कंदा आहियूं। हिकिड़े पासे जेकॾहिं तव्हांजो लोहो आहे त ॿिए पासे असां हुन सां तार ॻंढे करे वरी मैग्नीशियम खे पिणु ज़मीन जे अंदरि पूरे छॾींदा आहियूं त लोहो पाइप जेको आहे उनखे कट न लॻंदी, छो त
उन जो जेको इलेक्ट्रॉन उहो लोह खे ॾियणा पवंदा, उहो होॾां मैग्नीशियम सप्लाई कंदो। ईअं मैग्नीशियम जेको आहे उहो पाण आहिस्ते आहिस्ते खाध जो शिकार थींदो वेंदो, पोरो थींदो वेंदो ऐं लोह खे बचाईंदो। जेकॾहिं मैग्नीशियम खे उतां हटाए वञिजे त लोह पाण पोरो थींदो वेंदो आहे ऐं उनखे कट लॻंदी वेंदी आहे। ज़मीन जे अंदरि इहे लोहा पाइप तमामु जल्दी ॻरी वेंदा आहिनि। तंहिंजे करे कैथोडिक प्रोटेक्शन जेको ज़मीन जे अंदरि इस्तेमालु थींदो आहे, उते असां कैथोड हिकिड़े मैग्नीशियम अंसर खे इस्तेमालु कंदा आहियूं, छो त उहो वधीक इलेक्ट्रो पॉज़िटिव आहे देन आयरन। कैल्शियम उनजी पोज़ीशन जेकॾहिं ॾिसिजे त असांखे ज़मीन जे क्रस्ट में 5 नंबर ते तमामु घणो मिलंदड़ धातु असांजो कैल्शियम आहे। इन जो तालुक़ु ॿिए ए ग्रुप सां आहे। हे ॿिए ए ग्रुप सां ऐं चोथों पीरियड आहे हिन जो। हे ॿियों ए ग्रुप में कैल्शियम आहे। पीरियड आहे हिन जो चोथों टियों ॿियों हे पहिरियों ग्रुप। जेकर हेॾां ॻणियोसि त पहिरियों ॿियों टियों ऐं हे चोथों पीरियड। चोथें पीरियड में ऐं ॿिए ग्रुप में कैल्शियम मौजूदु हूंदो आहे। कैल्शियम अंसर जूं ख़ासियतूं: इट इज़ सिल्वरी वाइट सॉफ्ट मेटल। इहो चांदीअ जहिड़ो चमकंदड़ सॉफ्ट क़िस्म जो धातु हूंदो आहे। 851 डिग्री सेंटीग्रेड ते रिझंदो आहे ऐं 1484 डिग्री सेंटीग्रेड ते इहो बॉयल थींदो आहे। कैल्शियम जा इस्तेमाल: कैल्शियम इज़ एसेंशियल फॉर हेल्दी टीथ एंड बोन्स। असांजे ॾंदनि जी सिहत जे लाइ ऐं सिहतमंद हॾनि जे लाइ कैल्शियम तमामु घणो ज़रूरी आहे। इन जे करे असां खीरु चवंदा आहियूं त ॾंदनि ऐं असांजे हॾनि खे ताक़त ॾींदो आहे, छो त कैल्शियम खीर जे अंदरि तमामु घणे मिक़दार में मौजूदु हूंदी आहे, अंडनि में पिणु मौजूदु हूंदी आहे। कैल्शियम फॉर्म्स यूज़फुल कंपाउंड्स विच आर मेंशन बिलो। कैल्शियम जा कुझु कम वारा जेके मुरकब आहिनि उहे हिन टेबल 8.5 में ॾिनल आहिनि। सिलेक्ट लाइम कैल्शियम हाइड्रोक्साइड, जेको सॉइल कंडीशनर तौर ते वाटर ट्रीटमेंट में एसिडिटी घटि करण जे लाइ पिणु कैल्शियम हाइड्रोक्साइड खे इस्तेमालु कयो वेंदो आहे। एसिडिटी घटि छो कंदो पाणी जी? छो त हे पाण अल्कलाइन आहे, बेसिक आहे, हाइड्रोक्साइड अथसि। यूज़ड इन स्टील इंडस्ट्री टू रिमूव इम्प्योरिटीज़ फ्रॉम आयरन ओर। स्टील इंडस्ट्री में सनत में इस्तेमालु कयो वेंदो आहे त जीअं लोह जो जेको कचो लोह आहे, कच धातु आहे, उन मां इम्प्योरिटीज़ रिमूव करण जे लाइ कैल्शियम हाइड्रोक्साइड खे इस्तेमालु कयो वेंदो आहे। ॿियो आहे असां वटि जिप्सम कैल्शियम सल्फेट। इहो असांखे बिल्डिंग्स जी कंस्ट्रक्शन में इस्तेमालु थींदो आहे। मार्बल या जेके टाइल वग़ैरह थींदी आहे उहो कैल्शियम सल्फेट जी ठहियलु हूंदी आहे। ऐं असांजे प्लास्टर जेको असां इस्तेमालु कंदा आहियूं वॾनि भॻल ते चाढ़ण जे लाइ, उहो पिणु कैल्शियम सल्फेट जो ठहियलु हूंदो आहे। कैल्शियम हाइपोक्लोराइट हिकिड़ो ॿियो कैल्शियम जो अंसर आहे। इहो वरी असांखे पाणीअ जी स्टरलाइज़ेशन जे लाइ कमु ईंदो आहे। स्विमिंग पूलनि में पाणी जमा थियलु हूंदो आहे त उन मां जीत जरासीम मारण जे लाइ, स्टरलाइज़ करण जे लाइ असां कैल्शियम हाइपोक्लोराइड खे इस्तेमालु कंदा आहियूं। ॿियो आहे कैल्शियम टंगस्टेट। इनखे असां वरी ल्यूमिनस पेंट्स जेके आहिनि उन्हनि में इस्तेमालु कंदा आहियूं। लाइम स्टोन आहे चुन जो पत्थर, कैल्शियम कार्बोनेट। इनखे असां कार्बन डाइऑक्साइड जे सोर्स तौर ते इस्तेमालु कंदा आहियूं। इन मां कार्बन डाइऑक्साइड असांखे मिलंदी आहे। सीमेंट इंडस्ट्रीअ में इहो असांखे तमामु घणो कमु ईंदो आहे। छा तव्हांखे कैल्शियम लाइट जे बारे में ख़बर आहे? When a popular personality becomes the center of public attention, then it is said to be in the limelight. जॾहिं का बि मशहूरु शख़्सियत सभिनी माण्हुनि जे ध्यान जो मर्कज़ थींदी आहे त उनखे चयो वेंदो आहे त इहा शख़्सियत हाणे लाइम लाइट में आहे। Previously, musical halls, theater stages were lit by chemical called lime calcium oxide using oxyhydrogen flame. माज़ी में छा थींदो हुयो त ऑक्सीहाइड्रोजन जे शोले सां कैल्शियम ऑक्साइड जो हिकिड़ो कीमियाई मुरकब इस्तेमालु करे रोशनी पैदा कई वेंदी हुई ऐं इन रोशनीअ सां थिएटर स्टेजिस खे या म्यूज़िकल हॉल्स खे रोशन कयो वेंदो हुयो। एज़ अ रिज़ल्ट ब्राइट लाइट वाज़ प्रोड्यूस्ड आल्सो नोन एज़ कैल्शियम लाइट। हिननि ॿिन्ही जे कीमियाई अमल जे नतीजे में छा थींदो हुयो त हिकिड़ी रोशन ब्राइट कलर जी रोशनी पैदा थींदी हुई जंहिंखे चयो वियो कैल्शियम लाइट। This light increases the visibility of audience to enjoy the performance of actor on stage. हाणे इहा लाइट जॾहिं स्टेज ते मथां बीठल कंहिं बि एक्टर जे मथां इहा रोशनी पवंदी हुई त उहो सभिनी माण्हुनि खे चिटो ॾिसण में ईंदो हुयो। तंहिंजे करे उन्हनि जे माण्हुनि ॾिसण में इंजॉय करण में पिणु इहा रोशनी इज़ाफ़ो कंदी हुई। असांजो जेको लेक्चर पुॼाणी ते पहुचे थो, वरी हाज़ुर थींदासीं नए लेक्चर सां गॾु। तेसिताईं ॾिसंदा रहो सिंधु ऑनलाइन स्कूल।